म्यूजिक बाय रोशन कुमार। ए हनुमत कवन गुणवा राम नाम में पवले बारा जिंदगी अपने लुटवले बारना। ए हनुमत कवन गुणवा राम नाम में पवले बारा जिंदगी अपने लुटवले बारना। बोला ना कवन गुणवा राम नाम में पवले बारा जिंदगी अपने लुटवले बारना। प्रेजेंटेड बाय माँ गायत्री श्री। गईला सात समुंदर पार जाके बैठला अशोक के झाड़। गईला सात समुंदर पार जाके बैठला अशोक के झाड़। जाके बैठला अशोक के झाड़। ओही पेरा में परस राम कथा सुनवले बारा जिंदगी अपने लुटवले बारना। ए हनुमत कवन गुणवा राम नाम से पवले बारा जिंदगी अपने लुटवले बारना। बोला ना कवन गुणवा राम नाम में पवले बारा जिंदगी अपने लुटवले बारना। म्यूजिक बाय रोशन कुमार। लोम लपेट के लंक जरा वाला सिया के खबर घुबर से सुनावाला। लोम लपेट के लंक जरा वाला सिया के खबर घुबर से सुनावाला। सिया के खबर घुबर से सुनावाला। बल बुधिया बन जाके लंका में देखवले बारा जिंदगी अपने लुटवले बारना। ए हनुमत कवन गुणवा राम नाम में पवले बारा जिंदगी अपने लुटवले बारना। बोला ना कवन गुणवा राम नाम से पवले बारा जिंदगी अपने लुटवले बारना। माँ गायत्री रिकॉर्डिंग स्टूडियो राजा परसोनी। लागल लक्ष्मण मुरझाए हाथ लिहल पहाड़ उठाए। तीर लागल लक्ष्मण मुरझाए हाथ लिहल पहाड़ उठाए। हाथ लिहल पहाड़ उठाए। सिया राम लखन के अवधपुरी पहुँचवले बारा भक्त धर्म निभवले बारना। ए हनुमत कवन गुणवा राम नाम से पवले बारा जिंदगी अपने लुटवले बारना। बोला ना
अपने लुटवले बहारना। म्यूजिक बाय रोशन कुमार। पूछे राम जी विकास या रोशन राज भक्ति के बाई कैसन। पूछे सूरज राजा या रोशन राज भक्ति के बाई कैसन। राज भक्ति के बाई कैसन। संकट हर के संकट मोचन नाम कहवले बारा। जिंदगी अपने लुटवले बहारना। ए हनुमत कहवन गुनावा राम नाम में पवले बहारा। जिंदगी अपने लुटवले बहारना। बोलना कहवन गुनावा राम नाम में पवले बहारा। जिंदगी अपने लुटवले बहारना। माँ गायत्री रिकॉर्डिंग स्टूडियो राजापुर सोनी बाजार सीतामढ़ी बिहार।